सज्जनों, मैं पहला भी बतायो कि आ जो धरती है नी, भक्ति में तपियोड़ी धरती है। कण कण भक्ति में रसियो बसियो है। और इण धरती माथे बिल्कुल नजदीक में सौटन में एक बहुत बड़ो पुरी संप्रदाय रो एक मठ है, जिण मठ में विराजिया गुरुदेव डूंगरपुरी जी महाराज, जिन्होंने शब्दों में इतो भार थो कि शेख फरीदा जैड़ा डाकू वे वणों री शब्दों री सोट ऊं कायल वे और वणे संन्यास ग्रहण कर लियो। आपां उण संतों री शरण में हों। संत जदे भी संसार में आया, संतों रो अवतार हुओ, तो इण जीवा जूण ने, इण मोनका ने हुदारवा वास्ते हुओ। जड़ तक वे दुनिया में रिया, जड़ आपों ने संस्कारवान बातों करीने गया। अगर वे बातों अगर ओपे ग्रहण नी करों, तो वा गलती ओपों री है, संतों री नी है। डूंगरपुरी जी ने लिखा था कि बर्तन जोई ने वस्तु ओरिए, जिणरो अणेसो नी होए। आप ज्ञानी हो जणों मैं आपने एक बात कह रियो हूँ, ज्ञान उणी ने सुणावीजे जो सुणवा वाळा वे। बर्तन जोई ने वस्तु ओरिए, जिणरो अणेसो नी होए। सज्जनों, शेरनी रो दूध वे नी, शेरनी रो दूध अगर दोवे ने लायो वे, अगर वणने गरम करणो वे, तो हामी होना रो बर्तन वे, तो ज वणने ओपे दूध ने गरम कर सको, बाकी कर नी सको। जैड़ा डूंगरपुरी जी महाराज रा अगर भजन है नी, तो वे कोई हमा गुरु ज्ञानी वे नी, वे भी सुण सके, बाकी कोई कासा कोसो रे कोई वस री बात नी है कि वे भजन काळजा में लाग सके। बोले गुरुदेव डूंगरपुरी जी महाराज की। डूंगरा सो परमेश्वरा। डूंगरपुरी जी महाराज इण मानका ने हमजायो कि हे मानव, तू भगवान रो सुमिरण कर ले। ओ पूरो जीवन है नी, 84 लाख बार इणो जन्म वे चुको है जीव रो, भी पहली बार धरती माथे नी आया। 9 लख जल का जीव है, 10 लख पंछी जाण, 11 लाख कीट भरंगी, 16 स्थावर 20 बखाण, इणमें जो भजन करे भगवान रो, तुलसी वो नर चतुर सुजाण। वाह सा वाह, जोगेंद्र जी अमर कर दिया। एड़ा कई भजन हमने सुण्या, लेकिन भजनों ने पाछा अर्था ने हुणावणा, आज एड़ी भक्ति संध्या रो आनंद। बहुत बहुत धन्यवाद जोगेंद्र जी, आपरो आभार, आनंद कर दियो। आप गोलियां री धरती माथे पधार्या। पुनः आपरो सभी भक्तों री ओर गोलियां एक सा माँ जगदम्बा रे नौ भव्य रात्रि जागरण रो मैं आप सभी युवा कमेटी और मंदिर कमेटी द्वारा आपरो समस्त ग्रामवासी गोलियां आपरो हार्दिक स्वागत अभिनंदन करे। एड़ा ज्ञानी, एड़ा ज्ञानी पुरुष, एड़ा ज्ञानी भजनी, आप भजन दाबड़ तोबड़ रा, दाबड़ दीबड़ रा खूब हुणावेला, लेकिन अर्था ने आपने डूंगरपुर जी जैड़ी वाणी और ज्ञान री वाणी आपने सुणान आनंद कर रिया एड़ा जोगेंद्र जी हारू एक बार जोरदार ऊपर हाथ कर जोरदार तालियां द्वारा बधावो। भाई कैमरे वाला कठे गया, कैमरो उठीने करो, कितनी तालियां, कितने हाथ ऊपर हो रहा है। और कोई भी आप नृत्य करना चाहो, जैसे कोई भाई बंधु नृत्य करना चाहे, बच्चा नृत्य करना चाहे, तो भजन रो आनंद आवे, आप जरूर कर सको। धन्यवाद। हेलो, तो डूंगरपुरी जी महाराज बतायो कि ओपनो 84 लाख बार जन्म वे चुको है, एक बार ओपन मनुष्य रो जन्म मिलियो है, अण जीवन में अगर तू जितो भी लावो लेणो चावे, इतो ले सके। अरे ले ले लावो मानका, अरे ले ले लावो मानका, फेर ना मिले रे। ले ले लावो मानका, फेर ना मिले रे। ले ले लावो मानका, फेर ना मिले रे, फेर ना मिले, ओ तो जोयो ना मिले रे, फेर ना मिले, ओ तो जोयो ना मिले रे। ले ले लावो मानका। बोलिए धर्मपुरी जी महाराज की। सतगुरुदेव। मोतियों रो आको नुगरो घरटी में दळे रे। मोतियों रो आको नुगरो घरटी में दळे रे। राम जी री बेला नुगरो भूतों में भळे रे। सांवरिया। टाबरिया री वेला नुगरो भूतों में भळे रे। ले ले ला वो मान का, ले ले ला वो मान का, ले ले ला वो मान का, फेर ना मिले रे। ले ले ला वो मान का, फेर ना मिले रे, फेर ना मिले, ओ तो जोयो ना मिले रे, फेर ना मिले, ओ तो जोयो ना मिले रे। ले ले ला वो मान का। गुरुदेव डूंगरपुरी जी महाराज बतायो कि मोतियों रा आखा ने तू घरटी में दळे। सज्जनों, आ जिंदगी है नी, सतयुग द्वापर युग में तो हजार हजार साल री आदमी री उम्र वेती। हमें आदमी री उम्र कितनी उम्र, बूढ़िया केवे के मोटी जितनी उम्र है। 100 साल लिखियोड़ो है, पण 100 साल भी नी, 75 साल, 60 साल, 60 साल जीवे के सा फलोण जी तो उम्र पूरी करीन गया, वे तो काम कंप्लीट करीन गया बस। और उणमें भी हमें तो कई अकाल मृत्यु आयोड़ी, कोई एक्सीडेंट हो जावतो रेवे, कोई लाइट हूं जावतो रेवे, और कई प्रकार री बीमारी आई, कोई अटैक हूं जावतो रेवे। पण अणमें जो दिन है आपों री जिंदगी रा, वे बहुत मूंगा मूंगा मोती है, बहुत अमूल्य है, जिणों रो कोई मोल नी है। डूंगरपुरी जी महाराज लिखियो कि मोतियों रा आखा है थारा दिन, और अणों में तू घरटी में मती दळ। थारा जो ये राम भजवा रा दिन है, इणों ने तू एड़ो मती गमाव। उठते, बैठते, सोते, जागते तू भगवान रो सुमिरण कर, भगवान रे नाम री माला जप। अब सज्जनों, माला जपणी कीकर? ओपरे घरे कोई मेहमान आयो, उणनी सेवा कीधी तो आई ओपरी माला। कबूतरों ने सुगो दीधो तो आई ओपरी माला। और गायों ने रोटी खिलाई तोई माला, संतों री सेवा कीधी तोई माला, भगवान रो नाम जपियो तोई माला। बोले मोतियों रा आखा नुगरो घरटी में दळे और रोम जी री वेळा वो जाए ने भूतों में भळे। आगे डूंगरपुरी जी महाराज लिखियो, ओंबा ने सोड़े नुगरो बावळिये सड़े रे। ओंबा ने सोड़े नुगरो बावळिये सड़े रे। जोणे नी विसू रो झाड़ो हापों सूं भीड़े रे। जोणे नी विसू रो झाड़ो हापों सूं भीड़े रे। ले ले ला वो मोहन का, ले ले रे ला वो मोहन का, ले ले ला वो मोहन का, फेर ना मिले रे। ले ले रे ला वो मोहन का, फेर ना मिले रे, फेर ना मिले, ओ तो जोयो ना मिले रे। ले ले ला वो मोहन का। सोनो कईजे सोलमो, पीतल केम भळे रे। सोनो कईजे सोलमो, पीतल केम भळे रे। बापू डूंगरपुरी बोलिया नाम सूं तिरे रे। बापू गिरी बोलिया नाम सोती रे रे। ले ले लावो मोहन का, ले ले लावो जीवड़ा, ले लो रे लावो भाईड़ा, ले लो रे लावो बेनड़िया, ले लो रे लावो मान का, फेर ना मिले रे, ले ले रे लावो मोहन का, फेर ना मिले रे, फेर ना मिले।